आजकल के लरका रे। लेकिन तुम्हारी चलत नहीं है। का? तुम्हारी चलत नहीं है। का नहीं चलत? मतलब चलती नहीं है तुम्हारी। कैसे नहीं है? हाँ, सरपंच साहब को तुमने उतार नहीं पाए। हाँ। हाँ, अरे डुकरा की सुन लो, हमारी चाहे बाद में सुनियो चाहे नहीं। हाँ। हाँ। अरे नई नई मोनैया को नौ नौ सामान रे, नई नई मोनैया को नौ नौ सामान रे। क्या बात है! के नई नई मोनैया को नौ नौ सामान रे। के नई नई मोनैया को नौ नौ सामान रे, सो आओ जी गे। ए आओ जी गे। हाँ, आओ जी गे। सो आओ जी गे चान, इत्ते खुल गई दुकान रे। आओ जी गे चान, इत्ते खुल गई दुकान रे। सो आओ जी गे, हाँ आओ जी गे। सरपंच साहब, भौजी बुला रही तो मैं जाऊँ। के नई नई मुनैया को नौ नौ सामान रे। हाय हाय। ए करीना, हाय हाय। के नई नई मुनैया को नौ नौ सामान रे। राजू भाई साहब, के ऊपर मकान, अरे ऊपर मकान इनके नीचे दुकान रे, ऊपर मकान इनके नीचे दुकान रे। कौन सा? सम्मानीय हमारे गुनेरू सरपंच साहब और राम बाबू जी मेकुआ भाई। सरपंच साहब कौन है बीच में? अच्छा, आप ही हो, बहुत बहुत धन्यवाद है सरपंच साहब। सुना, आओ पहले दादा से निपट लो तुम। एक खट्टी दे दो, जौन लेने उन्हें तमाकू ममाकू। हाँ? के नई नई मुनैया को नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे। के ऊपर मकान इनकी नीचे दुकान रे, ऊपर मकान इनकी नीचे दुकान रे। लेकिन सुनो, डोरी डार दो। क्या बात? डोरी डार दो। डोरी डार दो, डोरी डार दो, डोरी, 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 भौजी, भौजी। एते, उतई, उतई खोदा लगी एकदम। हाँ, और एते सोई दे दो ने एक चिन्ना मिर्च। डोरी डार दो महल चढ़ आवे रसिया, डोरी डार दो, ओ डोरी डार दो महल चढ़ आवे रसिया, डोरी डार दो। डोरी डार दो। ए सरपंचन, नेक डार दो घूंघट सरपंच पे। सरपंच डार दो, घूंघट डार दो, सारी डार दो, ए सारी डार दो, सारी डार दो, ए? सारी डार दो, ए? पूरो डार दो। अरे घूंघट की कह रहे हम सरपंचनो, जाओ सारी। अरे डोरी डार दो, महल चढ़ आवे रसिया, डोरी डार दो, डोरी डार दो, महल चढ़ आवे रसिया, डोरी डार दो। वाह, हमारे सुरेंद्र भैया की तरफ से 500 रुपये आए हैं, काहे कि अब इनकी कमाई चलवे लगी। बहुत बहुत धन्यवाद है। जब रसिया मोरो महलन आयो। जब रसिया मोरे महलन आयो। जब रसिया मोरे महलन आयो। तो अरे जब रसिया इनको महलन आयो। हमारे रसिया आए, सो भौंकन लगी भूरी कुतिया। हाँ, कुतियन को सोई सीजन आ गओ आजकल, भूखे काय नहीं। हाँ, तुम्हारी सब एक साल की बाट हेरे थे, कब तक आए कुंवार। काय डोली? हाँ। के कुत्तन को सोई आ गओ सीजन। अरे कुत्तन को सोई आ गओ सीजन। और करिया भूरा मर रहे पसीनन। हमें तो केऊ करिया, केऊ भूरा, केऊ खजेला। के कुत्तन को सोई आ गओ सीजन, करिया भूरा मर रहे पसीनन, करिया। सोई तो भौंकन लगी, अरे भौंकन लगी, तोई सो भौंकन लगी, तोई सो भौंकन लगी। मोरी भौजी डोरी डार दो। ए, भौजी सोई भौंकत। भौजी भौंकत है कि कोई आ गओ, भौजी ने देख लो। भौजी है हमारी मनवाई। तुम्हारी सो? अच्छा। अरे तुम मोरी भौजाई, हम लाला तुम्हारे, तुम मोरी भौजाई, हम लाला तुम्हारे। और सरपंच साहब, सरपंच साहब, के तुम भौजी हो हमाई, हम लाला तुम्हाई। और सुनो, हाँ। जब इन पे विपता आई भौजी पे, हाँ। एक बेर इन पे ऐसी विपता आई, भाई साहब, इन पे जैसे ही विपता आई, इन्हें हो गई खाज। हाँ, नहीं, कोई बात नहीं, चलेगा। सो हमने हनखे खाज खुजाई भौजी की, हमने हनखे, तोई सो हनखे, तोई सो, तोई सो। काय तुम्हें खाजे का? तोई सो, तोई सो। तुम्हें खाजे? नहीं, नहीं। का भौजी, तुम्हें खाजे? अरे हमने रुको, पूछ लो, झूठी काजे, काय करे खाजे? अरे हाथी पहले। हमारे जब तक सरपंच है जब तक तो कछु हो नहीं रहो। का राजू भाई साहब, क्या बात है? हाँ। के सरपंच बैठे हमाए राजू, ओ हन के खुआ रहे भौजी को काजू। अच्छा। खुआ रहे भौजी। लेके सुना। अरे तुम हो राजा ऐसे वैसे, ऐसे वैसे, हाँ ऐसे वैसे, ऐसे वैसे, हाँ ऐसे वैसे। तुम ऐसे ही हो काय कि कमर के मजा। क्या बात है? कमर के मजा, कमर के मजा, कमर के मजा, कमर के मजा, कमर के मजा। क्या बात? सो ले गए हमाए रंग रसिया, कमर के मजा, ले गए हमाए रंग रसिया। और हमारे सम्मानित राजू सरपंच साहब और राम बाबू जी दोनों बैठे हैं और वे ही दे रहे हैं। देखो, और तो कोई हमें दे नहीं। हाँ, कोई नहीं ले जा, कोई ले जा। अच्छा। हाँ, हाँ, कोई नहीं ले जा। अरे ले गए हमाए रंग रसिया, कमर के मजा, ले गए हमाए रंग रसिया। 200 ले गए, 700 ले गए, 700 ले गए। अरे मुरारी, ऐसा नहीं करने चाहिए, काय को ले गए? कमर के मजा, सो ले गए हमाए रंग रसिया। उनने कमर के मजा नहीं ले, उनने ले बताओ काय के ले बताएं? हाँ। ए पंचर के मजा रे, पंचर के मजा रे, पंचर के मजा। आओ। जेको पंचर हुई जाए, वा कोई मजा ले जाए, अपन तो ठंड फोर है। ए पंचर के मजा, पंचर के मजा रे, पंचर के मजा रे, पंचर के मजा। सो ले गए, अरे ले गए।